टूट गया इसके, टांग दिया करदी, नाले नीचे ना पड़ जा सही। यो आड़ै रखण की किसने कही थी? यो पोछा लगाण का सै। तो यही जगह सै के इसकी? बेटी, ध्यान कोन रही इधर। क्यों ध्यान कोन रही? ध्यान कौन रखेगा? तन्नै बेरा है मशीन कितने की आई है? मेरे बाप ने ला के दे रखी है, ना तो थारी कमाई की आ री और ना तेरे बेटे ने ला के दे रखी। चीज का सूर सीख ले, कड़ै धरनी और कड़ै नहीं। इसकी जगह है ना, इसनै उड़ै ही धर का, ना तो मैं तन्नै तेरी जगह दिखा दूंगी। कई दिन हो गए हैं। बेटी, पोछा मार के आई थी और हाथ में ले री थी, फिर देखण लागी अक लत्ते कितने धोणे हैं मशीन में, बस ज्यादा आड़ै धर दिया था यो, ईब धर आऊंगी। पहले एक काम नै कर लिया कर, सारे काम में अपने ना मारया कर, क्यों बिगाड़ै है काम नै? बेटी, ईब धर आऊंगी ठा के नै। ना, ईब भी क्यों धर के आवै? गाम में चौकीदार नै बुला ले, वो करवा देगा तेरी गैल काम मिलके ना। ना, अपने घर का काम वो क्यों करेगा? और न्यू कहूं थी, लत्ते मैले हैं तो दे दे, फिर रह जाएंगे तो फिर सुनाओगी खा। मैं क्यों दे दूं? बाथरूम में पड़े ल्या और देख लिए, पूनम का रूम में भी देख लिए और मेरे आले में भी, टेबल पे पाऊंगे मैले कपड़े पड़े। ठीक सै, एक आधा हाथ तै धोणा हो तो वो भी बता दिए फिर। जितने भी सफेद कपड़े हैं, हाथ तै धोएंगे। और रही बात इस काम की, इस काम नै करके ना और हाथ सुथरे ढाल धो लिए और फिर कॉफी दे दी, पूनम ने ना पी सै इब्बे। जा। ठा इसनै, ठा, मुंह काड़ी नै ना देखे। बेटा, के बोलण लाग रही है? सही बोलूं सूं। मन्नै थूक्या है और थूक के ठा जा कर है। फिर थूक थूक के सारा घर नै भर दिया, सफाई तेरा बाप करण आवैगा? बोलण का लखण सीख ले बेटा, तेरा सुसरा लागूं हूँ। कम तै कम न्यू तो सोच ले, तू किसनै के कहण लाग रही है। मेरा तू तलाकी भी ना लागता, ठीक सै? और चुपचाप ठा ले इसनै, मेरा मुंह लागण की जरूरत कोन्या। तलाकी भी कोन लागता? तेरे बाप नै ये संस्कार दिए तेरे ती, अक तू तेरे सासरै जाइए न्यू बोलिए। मेरी बात सुन ले, मेरा बाप तक पहुंचने की जरूरत हाथ कोन्या सै, ठीक सै? जितना कहा जाए ना, उतना कर ले, जो रोटी खाणी सै तो। क्यों, तेरे बाप का नाम लिया तो तेरे दर्द होया? मैं भी तो किसे का बाप हूँगा, मेरा भी तो बेटा होगा घर में, मेरे बेटे के ब्याही आ रही है तू। मैं न्यू कहूँ सूं, घणा सिर पे मतना चढ़े, जितना कहा जाए उतना कर ले चुपचाप, नहीं खाओगा थप्पड़। वाह बेटा वाह, ये आजकल की जो बहू है ना, इन तो यह है बस, इतनी आस कर सकां अक मुंह पर थप्पड़ ही मार दोगे। एक कम तै कम न्यू तो सोच ले, गली का काम है, जब कोई देखेगा तो तन्नै के कहेगा? मन्नै न्यू लागै, राजी बेरा तू समझे कोना। ठा, ठा इसनै। ठीक सै मेरी लाडो, मैं ठा दूंगा, बस और अत्याचार ना करे मेरे ऊपर। हाँ, तो फिर जे शुरू में यो काम कर दे, तो ना तो मन्नै सुनाणी पड़े और ना तन्नै सुननी पड़े। मुंह काड़ी मतना देखे, ठा ले चुपचाप। और आइंदा जे सुगल पेड़ो घर में खिंडायो ना, तो बोरी बिस्तर ठाकर बाहर बगा दूं तेरा। निकल ले उरा तै। कद लखण आओगे बुढ़ंगण नै। बेलखणा। अर या देख, झाड़ू नै मोटरसाइकिल के ऊपर सजा के धर राखी सै। बेरा ना कद लखण आओगे कुण बाल। के हो गया? क्यों बड़बड़ कर रही है? होवे के था, वो रहा ना बुढ़ंगड़, खा तू ही दिमाग खराब कर राख्या है मेरा तो। के कर दिया उस बुड्ढे नै? सारे दिन तो बाहर हांडै सै और घर में बड़ते ही थूक थूक के भर राख्यो सारा घर नै, सुगल पेड़ो खिंडातो हांडै। बूढ़ा बूढ़ी नै ना नाक में दम कर राख्या, मैं तो आप तंग आ ली इनतै। इनका किमे कर दे इलाज, नहीं तो मेरा कदे ना कदे हाथ उठ जावेगा इन पे, देख ले, फिर बात बनावेंगे। मेरे तै क्यों बूझे है फिर? हाथ बिना ठाए पार भी कोन पड़े। मेरी माने तो हाथ ठा दे। ना ना, हाथ ठाण की तन्नै कोई जरूरत कोन्या। जब ताईं आँखां तै डरै है, तो आँखां तै डरावांगे। ठीक सै जीजी, जब तू कहवै है तो। पर तू मन्नै बताती रह्या कर, क्योंकि तन्नै बेरा है, मन्नै गुस्सा जल्दी आया करै अर फिर मेरे पे कंट्रोल ना होवै। जै तन्नै काम तै बचणा है और ऐश तै रहणा है, तो गुस्से पे तो कंट्रोल करणा पड़ेगा। हाँ जीजी, काम तो मेरे पे ना होवै, तन्नै भी बेरा सै। ठीक सै, जुकर तू कहवैगी, मान लूँगी मैं तो। पर देख ले, कदी तेरे हाथ तै निकल जावै फिर। ना ना, इब्बे बाजी अपणे हाथ तै कोनी निकलै। क्यों? अभी तो ये मुट्ठी में है और मैं मुट्ठी ढीली कोन करूँ जो निकल जांगे। बाकी तू समझदार है। न्यू तो मन्नै तेरे पे पूरा भरोसा है, कंट्रोल में रखेगी इननै। ठीक सै, कॉफी बनाई अक ना बनाई उसनै? अरे कॉफी काफी नै छोड़ नै, मैंगो शेक बना ले जा। ठीक सै। और मैं क्यों बनाऊँ, उस पे बुढ़िया पे ही बनवाऊंगी। मैंगो शेक तो खुद बना ले, वा किमे बादाम गेर के देवैगी ना तन्नै फिर। ठीक सै, ल्याऊँ बना के। जा। इन्नै तो घणी बदी ठा दी। इनका इंतजाम तो मैं करूंगी। या तो छोटी है, क्यों सिखाई? दिव्या, सारी हाण इस फोन के लागी रहवै। एक कप चाय बना दे जाके, थक लिया मैं तो घणी जोर तै। के काम कर दिया इसा? के लामणी करके आए हो? लामणी तो मेरा था, लार करके आ रहा हूँ। हाँ तो फिर कोई जुल्म कर दिया? यो तो काम सै थारा, आज कोई न्यारा तो करा नहीं। तू सारी हाण नहीं कर रहा। इब की मन्ने के कर दिया, नू बता। तू उल्टी जवाब देण लाग रही, कम तै कम चाय बना दे, मैं चाय की तो कही। उरे, उल्टा कड़े बोल गई मैं? नू ही तो बूझी, इसा के काम करिया है? टूट गए, न्यारी तो गेर के आए हो। यार, न्यार करिया है, लेकर के रहा है, और क्या चाहिए? तो थम के चाहो हो, इब वो काम मैं करूं? ना, हम कर लें। हाँ, तो बस। चाय बना दे तू बस। श्याणा, बात इसी है, चाह तो मैं बना के ला देती, पर पीणी मन्ने भी है और थमने तो सारा बेरा है। थम एक नंबर की चाह बनाओ हो, थम बना लोगे तो थारी गैल बैठ के मैं भी पी लूंगी, है ना? अच्छा, एक काम और था। हाँ, बोल। वो जो एटीएम रखा है ना थारे धोरे, वो मन्ने दियो, काम सै। वो पूनम की फ्रेंड आओगी और शॉपिंग पे जावांगे एक बार। वो दूसरे वाला, वो तो खत्म हो लिया, किम्मे कोनी उसमें। आप उठा के दे दियो, कड़े अर कड़े नहीं। के है कि मैंने ढूंढ लिया, पर मेरी निगाह ही ना पड़ी। सारी चीज मेरे तै पूछ के ले। और क्या तै बूझूं हूँ? हाँ, चाय की तो जी कर दिया। मेरा जी नहीं निकला, आप समझे नहीं। मैं नू कह रही, मैं भी पी लूंगी, आप चाय बढ़िया बनाओ हो बस। तू सारे दिन ठाली रहे है। मैं ठाली रहूं हूँ? हाँ, मैं ठाला रहा हूँ। घर में 70 काम होवे, आप जब घर में टिकते हो ना, तो बेरा चाले के के काम करूँ हूँ मैं। ये घर का झाड़ू, पोछा, डस्टिंग कौन करे है? मैं तो करे है। फेर? मेरी माँ भी नहीं करे। माँ ने बूझ के देख, कद्दे भी आवे है, उड़े पेड़ तले बैठी मिले ना खाट पे दोनों जने। काम करके फिर बैठती होगी। किम्मे काम कोनी करवाऊं मैं। के होया, कदा कदा आऊं किम्मे कह दूं, थोड़ा बहुत हाथ बटवा दे, नहीं किम्मे काम कोनी करदी। और बाबू, उम्मीद भी मत लगा जो बाबू घर का काम करवाओगा। उसने तो ताश बजाण ते ही फुर्सत ना है। और सुन, बाबू की शिकायत सुन ले, वो किसकी बहू तै के कह आया? अरे के कह दी, किसने दी गई है? दूसरे बालक की, मैं तन्ने कहूँ, चाहे वो राह चालता हो या ना हो, कित्ते जाओ अपने लेके, क्यां खातर दूसरे के बालकां ने टोके थम, कड़े जाओ और कड़े नहीं। अरे तेरा काम है, ठंडी बात करी तो। अरे कल ने कोई मन्ने टोकेगा रास्ते में, यो तो शुक्र अगली मेरे घर अपना उलाहना लेके आ गई, और जे कोई मन्ने टोक दे, सब दूर। हाँ। माँ कोनी थी आड़े, जब माँ हो तो माँ ही सुन ले, और माँ सुन के कौन सा तीर चला देगी? ठीक है, तू जाके चाय बना ले। देखो जी, एक बार कहवाओगे, बार बार कहवाओगे, मन्ने अच्छा कोनी लागे। फिर कह रही हूँ, एक साथ बैठ के पी लेंगे, जब बना लो। भाई, इस औरत ने तो खसम नहीं। इसने भी नहीं करवा रखा। नीचे डब्बा में फैन रखा है, वे भी ले आइयो। चा बना दूं, नौकर थोड़ी ना हूँ घर की। आज तो सारा दिन घुल गया, रोटी भी ना खाण पाया। बाबू, क्या हो गया? किस तरह उदास बैठा है? के बात? अब बेटा, तन्ने बात का ए कोनी बेरा, हैं? अरे सारे घर में रांधण खाण मचा रखे इन बहुआं ने। अरे कोई भी किमे कहणिया कोनी। किसने के कही है, मन्ने बता बाबू, मैं खींचूंगा उनने। खींच ली। सर पर को खेल रही है दोनों बहू। न्यू भी कोनी जाणदी ना अक माँ अर बाबू बसे भी है क्याड़े। अरे देहली भीतर पां धरया मन्ने अर खंगार आ गया तो बोड़िया के कहे, अक बोल्या, आज तो ठा के तू गेर के आ, आज वो घर आली होगी। न्यू बोली? इतनी बड़ी बात होगी, तन्ने मेरे ताई बताई भी कोनी आज तै पहले। के बताऊं, पहला काम सै यो। अरे न्यू सोच्या करता कि यो घर मेरा सै, फिर आज बेरा पट गया, यो घर मेरा कोनी बेटा। बाबू। अर ना मेरे, के बाबू? बाबू, तू चिंता ना करे। मन्ने कोई एक सल्फास वाली गोली ल्याके दे दे मन्ने, कटेगी रांद। ना बाबू, न्यू ना करे, मैं रहा ना, मैं संभालूंगा। संभाल लो, तेरा संभला है तो। तेरे ताई जे किसे ने किमे कह दी है ना, उसने घर तै काढ दूंगा मैं। तू मेरे ताई बता यार, किमे तकलीफ हो ना तो। कहने में कसर भी रहेगी रे। हैं? मन्ने बाबू बेरा ना था आज ताई इस बात का, ना मैं उनने समार दूं 1 मिनट में। बेरा कोनी भाई। रोटी खाई है तन्ने? अरे रोटियां ने के बारिश है, कौन रोटी देगा? अरे किस पराणे घर में बड़ रहा मैं, मेरा घर हो तो मन्ने रोटी भी मिले, खाट घालण का जोर। अरे ओड बड़ा महल चिण के धर दिया, अरे मैं ढाला के में पड़्या हूँ आड़े। हैं? अरे बूंदां में मैं भीजूं, ठंड में मैं ठरूं। बाबू, हैं? ओढ़ण ने मेरा छोड़ नहीं। है, क्यों शर्म आ रही है? मैं सोचो, दो छोरे हैं कि मेरा ब्याह दी थैली हो तो मौज करूंगा, राज करूंगा, रे यो राज सै रे मेरा। बाबू, पाणी सिर तै ऊपर जा लिया, किमे न किमे करणा पड़ेगा मन्ने। बेटा, तमने किमे करने की जरूरत कोनी। एक सल्फास आली गोली आवे, वा लेके दे दो, हम दोनों मर जावांगे। सारा टंटा ही खत्म हो जाए, बेघन की जड़ तो हम सां, हम। कुण कहो है बाबू, थाम बेघन की जड़ सो? थामने म्हारा खातर कितना कुछ करया है, इस बात ने हम भूल थोड़े सकां, हैं? एक बात बताऊं बेटा, ये मीठी मीठी बात है ना, और बहुआं के धोरै जाके ला, वह सुनेंगी। ये बापू के समझ में कोनी आवे बेटा, थारे आली या बात। ना बाबू, ना। तन्ने कष्ट में ना देख सकूं मैं। बेटा, कष्ट में ना देख सके ना, जो थोड़ी बहुत के मर्दानगी सै रे तेरे में, तो जाके साब ले तेरे बाप के, तेरी माँ के ऊपर अत्याचार। अरे कासण मांजण चाले, उस पर साबण खोस ले, बिना रेता मांज ले। अरे लत्ते धोणे चाले, उड़ै उसके धक्के लागे, अरे तेरे लत्ते धोणे। अरे ये क्या लेके आए लत्ते धोणे, सिखाओगे उन्हें सारी उम्र है। वाह बेटा वाह, खूब न्याल हो गया मैं तो। अरे न्याल होगी तमने वा जामण आली। मैं तो उसने कहूँ, कूख में क्यों ना आग ला दी उसे दिन, जिस दिन ये नालायक औलाद पैदा करी थी। ऐसा रिश्तेदार मिल गया जिसने मेरे ये दो घोड़ी बांध दी। खाण दे रे खावा, खाने कुत्ते खीर मचा रखी। हे भगवान, जो यही जीवन है ना, तो ले ले, मैं छक लिया तेरा जीवन तै। कोनी जी डालेगी जिंदगी मन्ने, कुत्ते तै भी बदतर जिंदगी बना रखी है। कोनी चाहिए यो जीवन मन्ने। पूनम, तने यार मेरे माँ बापू की क्या हालत बना रखी है, दिखता कोन्या के? के? दोबारा बोलिए। मैंने कहा था यार, माँ बापू ने देख लिया अगर वो के मांगे तो। घणे हवा में उड़ण की जरूरत कोन्या सै, कदे नू सोचा ना। अरे मैं के कहूँ, मैं इतने कहूँ, वे चाह पानी दे दिया यार एक आध बार उनने दिन में। मैं चाह पानी देऊंगी? तो उसने कह दिया यार, दिव्या ने कह दिया कर, वा दे देगी। दिमाग खराब सै तेरा, उनका हाथ टूट रहा सै। अरे बाबू मेरे ऊपर गुस्सा हो गया, मन्ने सुनाण लग गया, नू बोल्या मन्ने रोटी ना मिले, चाह ना मिले, तो मैं क्या करूँ यार, मैं बाहर रहूँ पूरे दिन, मैं बाहर कमाऊँ, घर ना बैठा रहूँ। उस बुढंगड़ की इतनी हिम्मत, तेरे आगे शिकायत लगावे सै। आण दे आज उसने घर ने, मैं बताऊंगी। अरे शिकायत ना करे था वो, वैसे कहे था भूख लाग रही थी उसने। फिर भूख लाग रही थी तो हमने खावेगा? पड़े थे काल के टिक्कड़, खा लेता। दे दिया यार उनने, बासी कुसी कुछ पड़ी हो। मैं नू कहूँ, मेरा दिमाग खराब करने की जरूरत कोन्या सै, सामने ना बोल देगो। तू गुस्सा मत हो, मैं समझा दूँ माँ बापू ने। और तेरे ताई के कहूँ तो मेरे ताई बता। और थम कोई काम करण खातर थोड़ी आ रही हो आड़े। हाँ, तो या बात अपने माँ बाबू ने समझा, ठीक सै? नौकरानी कोन्या हम इस घर की। हाँ, सही बात, सही। माँ बाबू के हाड गोडे चालने हैं, उनने भी करना चाहिए थोड़ा बहुत। मैं तेरे ताई वैसे ही बतावण आया था, मखा भाई, के दिक्कत होगी। तो या बात उनने सोचनी चाहिए ना। अगर देख बालकां पे काम करवावे, उनका के बिगड़ा सै, वे ना कर ले काम। अच्छा, वो तने फल फ्रूट मंगवाए थे, वे ना ल्याण पाया यार, मैं बाहर ही आ गया, बाजार में ना गया। क्यों? तने बेरा था ना फल फ्रूट खत्म हो रहे हैं, के खाऊंगी आज मैं? अरे फिर जाऊंगा शाम के, फिर ल्या दूंगा। ना, शाम ने ना, इब्बे जा, अभी लेके आ। मन्ने रोटी ना खाई, भूख लाग री, पहले रोटी तो घाल दे। कोना मिले, जब लिया होगा ना, जब भी मिलेगी रोटी। अरे शाम ने मंगवा दूंगा, पक्का विश्वास कर मेरा। मैं के करूं, एक बार कह तो सुना कोनी तने। चुपचाप चला जी बाजार कानी ने। इन्ने दे दे टूक, काम करे कोनी टूक खाण के। इसका के आग लाग गई। हे भगवान, कड़ में जमा भुंडा दर्द सै, के करूं? माई। हाँ। तू क्या कर रही है? अरे झाड़ू काढूं सूं। क्या बात होगी? क्या तेरा दुख पा रही तू? के दुख पा रही हूँ? कड़ में दर्द सै। देखिए, बिलगनी कित बांध रखी, इसने थोड़ी सरका देते। अरे पड़ी रहण दे, कड़ खोल सै। आड़े सी लगा दे ना इसने, के दिक्कत आ रही है इसका? दिक्कत तो भाई मेरा आ जाएगी, जो ना देख ली ना, कूड़ा बंध रही थी, आड़ा बांध दी। मन्ना 70 सुनाऊंगी बवासा। क्यों? तन्ने क्यों सुनाऊंगी? तो और किसने सुनाऊंगी? मन्ने सुनाऊंगी। इस घर में चाल के रहा है, मन्ने तो न्यू समझ में नहीं आ रही अब तक। या बात तो बेटा मैं थारे पर पूछूं, आखिर इस घर में के चाल रहा सै? हैं? न्यू बता दे, म्हारे आराम करण के दिन सै, अक काम करण के? आराम करण के? हम इस उम्र में तो काम करेगी। तू कहो है कि मेरे तो पूछण लाग रहा, न्यू बता दे मन्ने। अरे या बात मैं तन्ने कहूँ, उन बंदड़ियां ने थोड़ी बहुत कोनी समझा सको के? काम कर लिया करो घर का। न्यू बता, सारी उम्र होगी हमने धंधा पीटदे आनी तेरा बाबू नै अर मन्ने, इब भी हम ये लागे रहेंगे के? किसने कह रखी तन्ने काम करण की? अरे तू रोवे मत ना। अरे तो के करूं, म्हारे तो रोना ही लिख रखा है। ना काम करांगे तो हमने तो टूक कोन्या फेर बुढ़ापा में। वाए बात सै, क्या करे ना कि कड़वा हुआ है और वो देख भी लिया। रोवे ना। बेटा देख, मैं न्यू कहूँ थी। अब तू रोवे। बेटा देख, तू ना रोए, म्हारा तो रोना ही लिख रख्या सै। और तू निन्ने बाजार कानी गया था तो मन्ने गोली ल्या दे, गोली लेके ना आराम हो जा, दाऊं काम कर लियो रे। और जे काम ना बण्या तो फिर वा सूती है, जब उठ ली तो इब्बे सुनाओगी मन्ने। माँ, के तू वो रोवेगी इस घर में या फिर मैं रहूंगा? आ, तू छोड़ दे। राहुल, अरे रहण दे, क्यों राड़ बधाण लाग रहा है? तन्ने बेरा होवे, मानने तो हाथ कोनी। कदे उनने सूती ना जगा देवे, सुनाऊंगी फिर। दिव्या, दिव्या, सुन नहीं। के है, के बिजली पड़गी? काम है कितने? और किम काम कोनी? तू माँ पे के अत्याचार करने लगी? के कर दिया इसा मन्ने? के कर दिया? मेरे ते पूछे? मेरे तो नहीं बता, मैं काची नींद क्यों उठाई थमने? बालक है तू, काची नींद में उठ गई। अरे, अरे, क्या रे? तम जाओ, सोण दो मन्ने। कम बोल ले, बता दिए तने। कम बोल ले? बाबू दुखी, न्यूने मेरी माँ दुखी, के करांगे थारा? अचार खा लांगे। दिमाग ठीक है थारा? मैं आराम तै कहन लग रही हूँ, मन्ने सोण दे, फिर मेरी गैल जिद बहस करन लाग रहा है। जिद बहस ना करूँ तो और क्या करूँ? मैं अपनी आंखें देख कर रहा हूँ, उनका क्या हाल बना रखा है तुमने। उनका हाल उनका लखणी बन रहा है, और घर में दो टूक खाओगे तो काम भी करेंगे। एहसान कोन कर दिया, उनका खुद का घर सै। बुढ़ापे में कितना उनका हाड़ पाट रहा। और हाँ, जे काम करते रहोगे तो ठीक रहोगे, ना तो जल्दी ही गोडे जुड़ जाओगे उनके। सही कहा है, तू बिल्कुल ठीक कह रही है। हाँ। मेरे घरक्यां ने इसी रांड का पल्ला बांध दिया। शर्म आई थोड़ी बहुत? के कहे मन्ने? या मेरी शराफत है जो इतना दिन तै मैं थमने कुछ ना कह रही। के ना ल्याई मैं अपने घर तै? सब किमे लेके आई हूँ, दो नौकर भी ल्या सकूँ हूँ। और बुढ़ापे में ना बुड्ढा बुड्ढी तै रोटी देना, तो काम करेंगे जब मिलेगी, एक नौकर का ओहदा हो जाए। और मेरा थप्पड़ ना बहुत कुछ सिखा गया होगा थारे तै। खड़ा हो ले, जा आड़े तै। नींद और खराब कर दिया है ऐसे माँ बाबू का चमचा चाल के ना। पूनम? बाबू। हाँ, ठीक सै लाडो? हाँ, मैं तो ठीक सूं। थम बताओ, थम ठीक सो? हाँ, मैं बढ़िया, कती राजी। फिर नू अचानक बिना बताए? ये थारे पड़ोस वाले गांव में भैंस देखण आया था। अच्छा। मैं कहा ले, जानता जानता बूझ आऊं छोरी का के हाल चाल सै। सही करया, बढ़िया सै, आगे बैठो। नू बताओ, के खाओगे, के बना के ल्याणा आप खातर? खा तो लो, घर में कोई दिखता कोना, कड़े जा रहे हैं? अड़े ही होंगे। दिव्या, आ जाएंगे बाबू, बैठ जाओ तुम। और नू बताओ, माँ ठीक सै? हाँ, सब राजी, कती बढ़िया, मौज हो रही सै। फिर इब की बार तो घणे ही दिनां में आए बाबू। छोरी के घर में बार बार बाप का आना अच्छा लगे है के? फोन पे बात तो। राम राम। ठीक सै कृष्ण? हाँ, ठीक सै। राम राम। राम राम बेटा। नू बताओ, फोन तो कर देते, इतने में थारी खातर ना खीर बनाई राखती। और के? थमने अच्छी भी लागे है। अच्छा, मैं नू सोचा सरप्राइज दे दूं थाने। कई दिन हो गए। यो तो थमने बढ़िया करया। तेरी माँ ने कई दिन हो रहे थे कहते कहते, अक छोरियां तै मिल लिए। आज मौका था, मैं कहा ले मिल लियो सूं। और राजी तो सो ना तुम? हाँ, राजी हम तो। कोई दिक्कत है? ना, किमे दिक्कत कोन्या। बता दिए, कुछ किमे कहता हो तो कान खींच दूंगा 2 मिनट में। बाबू, आपकी बेटी सां, म्हाने किमे दिक्कत हो सके सै? हाँ, जा अगला ने दिक्कत हो तो बेरा कोन्या। किमे दिक्कत कोन्या अगले ने। इब खड़े क्यों सो यहाँ? गाड़ी म्ह तै सामान तार ल्याओ। बताणी पड़े है, नू नकटापणा जा रहा सारा कुणबा के। नुए खींच के रखा करो, जब काबू आओगे ये। बाबू, कद लखण आओगे इनने, कह कह के काम करवाणा पड़ा है इन पे तो। तो बताण लाग रहा है, किमे बकवास करे ना, कान पकड़ लिया करो और खींच दिया करो, आगे पाछे मर रहा है। आपने बेरा है, थारा जमाई मेरे तै नू बोला, म्हारे तो रांड पल्ले पड़ रही है, मन्ने आज जैसा थप्पड़ दिया घुमा के। उसकी इतनी हिम्मत है, नू बोला तेरे तै? और? फिर एक में के सादत थी, चार पांच मारे बढ़िया आले, अर कड़ै सै वो? यहीं होगा, कड़ै जावे था। मारिए रुक्का एक बे। बोलिए तेरे जीजा ने। राहुल। जीजा। राम राम तो हो रही है तेरी, घणा एंडी बन रहा है के तू? क्या हो गया? छोरी तै के के कह है? मन्ने के कह दिया? बोला नहीं बे, क्यां खातर सफाई दे, मन्ने के कह दी? इब जुबान कड़ै गई, सांप सूंघ गया? ढंग तै रह ले, ना जी ने काट दूंगा, तन्ने आसी वाला बेरा जिसा सूं मैं। मन्ने क्या कर दिया जी? कर भी के सके सै? एक बात सुन ले बटेऊ, छोरी सूनी ना है, इनका बाबू जीवे है, ढंग तै रह ले, रहना हो तै। ना 2 मिनट लागेंगी, सबने बिछा जाएगा अड़े। थमने तो जमा सूनी मान ली, इब बेरा पाट जाएगा। या तो एक बार की समझ जिए, अर ना तो मेरा बाबू लाठियां गैल भी समझाणा जाणे है। सुणन लाग रहा ना, के कहण लाग रही सै, थोड़ा लिमिट में। राम राम जी। ले रखी है राम राम, के चाल रही घर में? के बात होगी जी इसी? छोरी इतनी दुखी हो रही घर में, तमने जमा भी शर्म नहीं आती? ब्याह रखी है कि बेच रखी है मन्ने? के बात करण लाग रहे हो जी? छोरी दुखी है। बाबू, ये काली कलोटो ही है बीच की जड़ तो। बढ़िया, ये तो तेरा बाप भी करे से, के बोल रहा है? चौधरी साहब, समझाओ न छोरी। सही कहण लाग रही है, के समझाऊं? किते गलत हो तो मैं समझाऊं, किते गैर चाल मेरी छोरी। चौधरी साहब, आप इतने समझदार, बड्डे हो, तमने न्यू भी कोनी दिखदा कि थारी बेटी के कहवै है? जड़े छोरी के आंख्यां में पाणी दिख जा ना, समझदारी काम ना आया करे। चौधरी साहब, संभल कर रह जाओ, इस परिवार ने बांध कर राख लो। आप बड्डे सो ही घर के, जै इसी हरकत दोबारा होगी ना घर ने, तो मेरे तै बुरा मत जानियो। चौधरी साहब, मैं तो न्यू राजी हो गया था, अक चौधरी साहब आए हैं और समझा के जाओगे, तम तो हिम्मत देने लाग रहे हो बालकां की। अगली ने गलती इतना कर रखी क्या है कि जब गलती कर रखी हो समझाता, धमकाता भी, या तो सरासर इसकी गलती दिखण लाग रही सै। चौधरी साहब, इतने आंधे ना हो बेटियां प्यार में कि तमने किमे भी ना दिखे। हाथ जोड़ूं हूँ, घर बस्या रह जाएगा। इन हाथ जोड़ां ने रहण दे, कागले की ढाल काऊं काऊं तो करे ना, आंसू लेकर आ रहा फालतू में। मन्ने जो कहणी थी, मन्ने कह दी है। तो बाबू, ऐसा कुछ ना है जिसा आप सोच रहे हो। तू तो बोला ही मन्ना, शर्म आनी चाहिए तने। बात सुन ले बटेऊ, आगे तो जै इसी हरकत होगी ना, दोनों जणा ने बोरे में घाल ले जाऊंगा। आड़े घर में चप्पल चप्पल कड्डी दिखेंगी, माणस नहीं पाओगे। आजा। पूनम। किसन। राहुल। क्यों गया उसका? कितना गुण जाओ वो? देख कुणबा बावळा और उनकी गैल गैल। जाओ कड़े रहा, खड़े आना है, टूक खान दो, बैठ जा। अरे, यू कौन है? राहुल, राहुल, अरे, के हो गया के? राहुल, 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 अरे, ये तो जहर पी गो भाई, घर जाके बतानी पड़ेगी भाई। बेरा ना कित गया। कृष्ण भाई, राहुल जहर पी गयो। हाँ? जहर पी गयो राहुल। कित सै? अरे वो मेरे साथ है तू। अरे भाई, देख। राहुल भाई। यो पी है भाई, यो। राहुल, राहुल, राहुल। राहुल, उठ। बेटा। राहुल। बेटा। खड़े हो, राहुल। बोलो एक बार। राहुल। कृष्ण, ले जाओ। कोनी, कोनी माँ, सब के उजड़ गया। राहुल। राहुल, राहुल। राहुल। उठ जा भाई। भाई। बेटा, एक बार तो न्यू कह दे होंदा कि बाबू मैं यो करूँ, कम से कम तनान तो कोनी दे। अरे एक बार तो हमने मुंह आता फूक दे हमारा। बाबू। कृष्ण, कृष्ण बेटा, अपना आप ने संभालो। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, स्टोरी तो हमने देख ली होगी, स्टोरी के बारे में बताने की कोई ज़रूरत कोनी। फिर भी एक बात कहवांगे, गलत काम का तो नतीजा गलत ए मिल्या करे। देख लिया होगा, बाबुआं ने बेटियां की हिमायत लेनी शुरू करी, घरां के नाश होने शुरू हो गए और एक नाश तार दिखाई दिया। अर बहुआं खातर तो भाई सासू सुसरे माँ बाप होवे हैं, उनका असली घर तो यो यो सै। तो न्यू कोनी कहा बाप ने मत पूछो, बाप ने भी पूछो, लेकिन सासू सुसरे की भी उतनी इज्जत करो, सेवा करो, ताकि उनका आशीर्वाद बण्या रहे बहुआं पे। और बेटियों, अपना घर पिछाणो कौन सा है? अपना थारा असली घर वो है, जड़ै तम ब्याह के चली जाओ हो। दर दर की ठोकर खाण में किमे कोनी धरया। स्याणे माणस कहा करे कि बेटी बहू ठिकाणे आच्छी अर बिना ठिकाणे कुछ ना। ठिकाणे सौ शेर की हो, और ना तो न्यू हांडना पड़ेगा, ज्यूकर आजकल ये गोखड़ी हांडण ला रही है, जोड़े काढ दे हैं, कोई लठ मारे, कोई जेड़ी मारे है। तो लाडो, थारे भी खराब माटी ना हो, और हम ये जो वीडियो बनाई है, इसने देख के घणी नहीं, थोड़ी बहुत शिक्षा जरूर ले लिया तो करो। भाई, यही शिक्षा देनी थी। तो हमने वीडियो किसी की लागी, कमेंट करके बताइयो, चैनल ने सब्सक्राइब कर लियो और भाई लाइक कर दियो और शेयर कर दियो। छोटा सा चैनल है, आपका अपना चैनल है, चैनल ने बहुत ज़्यादा प्यार दो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।